हेलो जी, राम राम। किसे हो आप सब? उम्मीद करूँ हूँ बढ़िया होगे। तो मैं रितु आप सबका अपने चैनल रितु स्वैंक में हार्दिक स्वागत करूँ हूँ। तो जी व्लॉग की स्टार्टिंग सुबह के टाइम तै करी है। झाड़ू पोछा, भैंस का काम जो था वो, और सुबह खाणा बनाण का काम निपटा के उसके बाद मैं नहा ली थी। तो इब ठंड बहुत ज़्यादा हो रही थी, मखा पहले अपना स्वेटर पहन लूँ और जुराब पहन लूँ हूँ, क्योंकि ठंड तो ये 3-4 दिन तै ये मानो बहुत ज़्यादा बढ़ रही है। तो मखा जुराब पहन के उसके बाद मैं अपना जो काम है उन पे लागूंगी। काम के करना है, कपड़े धोऊंगी। कपड़े धोण वाला काम तो सर्दी में बहुत बड़ा काम हो जा है। पहले तो जोत बत्ती करूँगी, खाना खाऊँगी और उसके बाद फिर जो मशीन लगाने का काम है वो करूँगी। तो आज ये नई जुराब थी जो पहनू थी, तो इन पे जो प्लास्टिक के तार ते ये बंधी हो ना, तो वो ही मन्नै तोड़ कर फिर उसके बाद पहन ली हैं। तो इब मैं लगाऊंगी भाई, पूजा करूँगी, जोत लगाऊंगी, जो भी हो है, क्योंकि मेरी माँ लगाया करती पहले तो सुबह के टाइम पे ही। ठंड ज़्यादा हो रही है तो कोनी भाई, इब इस उम्र में इतना जल्दी नहाने वाला काम नहीं कर पाती मेरी माँ। तो मखा ल्या माँ भाई के, मैं तो न्यू सोचूं थी मेरी माँ अपनी जिम्मेवारी ने ले रहे तो बढ़िया है, लेकिन इब उम्र के हिसाब तै ठंड तै नहीं कर पाती। तो मखा ले भाई मन्ने ये करना पड़ेगा यो काम। तो भाई अपना जो है जिम्मेवारी है जोत बत्ती वाली, वा भी मन्ने नए साल तै शुरू कर दी है। तो इब मैं अपना जोत बत्ती कर ल्यूँ हूँ, क्योंकि भाई वो है पूजा होनी भी घर में ज़रूरी है, राम का नाम लेना भी ज़रूरी है। तो अपने मन्ने ही शुरू कर दी, मखा भाई करना तो है। और भाई ठंड बहुत ज़्यादा हो रही है, आप सब भी अपना ध्यान रखा करो। बहुत ज़्यादा जूते जुराबा में भी पैर ठरे हैं, इतनी ठंड हो रही है। और हर घर में बच्चे बीमार, बड़े बीमार हो रहे हैं, और एक बीमार होने के बाद सबका ही बुखार हो जाए लगभग घर में जितने भी हैं। तो उसके बाद खाना बना के अपना, बना तो रख्या था, फिर खा के ना फिर अपना मैंने मशीन लगा दी थी। तो एक चक्कर मेरा घूम गया था, बर्तन धोने बाकी थे, तो मैंने पानी गर्म करना भी रख दिया था। एक चक्कर घूम गया है, तो उसके बाद दूसरे डाल दूँगी और जो बर्तन साफ़ करूँगी तो वो इतना दूसरा चक्कर भी घूम जाएगा। तो अपना मशीन लगा दी है, धूप भी निकल रही थी थोड़ी थोड़ी, कपड़े सूख जाएंगे। और सर्दी में तो कपड़े भी बहुत ज़्यादा हो जा हैं, गर्मी में तो बस दो कपड़े में भी काम चल जा है बच्चा का, लेकिन सर्दी में तो आप मानो पाँच-पाँच, छः-छः एक बच्चे के कपड़े हो जा हैं, इन्हें के ज़्यादा हुए, फिर स्वेटर, शाल, बेडशीट वगैरह। तो बच्चे खेलने लाग रहे थे यहाँ पे, और मैं अपना जो कपड़े है वे निकालने लाग रही थी पानी में तै। और पानी भी इतना ठंडा लागे है। वैसे तो मैं हौद में तो पानी, जो पानी का टैंक बनवा रख्या है नीचे, उसमें तो पानी चला दिया करूँ मोटर, उस ते ही पानी में तो, जो टैंक का पानी है उस ते ही कपड़े धोया करूँ, उसमें ते ही पानी में ते निकाल्या करूँ। तो न्यू है फिर ठंडा ना लागे ज़्यादा, वो फिर भी ताज़ा सा पानी आ जा है। और कपड़े चार पाँच घाणी तो ये मानो आप हो ही रहे थे, चार पाँच चक्करां में धोएंगे। तो जो पहला चक्कर है वो तो ये निकाल दिया है। उसके बाद फिर अपने दूसरे जो हैं वे डाल दूँगी। पहले शुरू के मैं तो बच्चा के या फिर कोई लाइट कलर का कपड़ा है ना, वे डाल्या करूँ, बच्चा के डाल्या करूँ पहले तो, और उसके बाद ही ये थोड़े ही भाई जो जिनका कलर वलर ना उतरे ना, वे कपड़े डाल्या करूँ। तो मशीन में कपड़े दूसरी बार के मैंने डाल दिए हैं और यहाँ पर बच्चे खेलने लाग रहे थे और बीच में जाके मैं अपना जो बर्तन साफ़ है, रसोई साफ़ करने का काम है, वो कर आई थी। और बच्चे अपना धूप का सही मज़ा ले रहे थे। और खुशविक तो देख लो कितनी स्पीडली मारन लाग रहा है, मतलब यो पूरी टक्कर ली है हर्षवी के साथ, कम नहीं है कती भी, बेशक कितना ये छोटा हो। किस जगह? इब भी दुखै नी का खा है जब भी। हैं? वो देख गफू, वो गफू देख क्यूकर लाग रहा खाण नै। गफू। और हनिका का हो रहा है भाई ठंड तै कान में दर्द, क्योंकि ठंड लाग गई, फिर ठंड तै वो जुकाम हो जा है, गले में दर्द हो जा है, फिर उस तै कान में दर्द भी हो जा है। तो मैं पूछूं थी, मका बेटा इब भी दुखै है जब मूंगफली खावै है कान? न्यू बोली, ना मम्मी, इब ना दुखै, क्योंकि हम इसने डॉक्टर के लेके गए थे, दवाई दिवा के लेके आए थे। तो डॉक्टर ने भी कहा कि भाई कान में दर्द ना है, वो बस गले की वजह ते ही दुखै है। फिर बच्चे ने तो कान का ही दर्द लागै है, और हो भी गा कान में दर्द, क्योंकि गले का और कान किया तो भाई गले में होगा तो कान में भी होगा, तो ऐसा हो जा है। और ये बच्चे आड़े खेलण लाग रहे हैं साइकिल ते, बॉल ते खेल के थक गए थे। और मेरी माँ बैठी है आड़े धूप में, धूप सेकण लाग रही है। तो मैं जो कपड़े दो चक्कर के धो गए थे, निकाल दिए थे, ये मैं इन्हें पानी में ते निकाल दूँगी। साथ साथ जो पानी है वो चला रख्या है। तो ये इनकी मस्ती चल रही है। और ठंड में कपड़े धोण वाला काम तो बहुत टेढ़ा काम हो जा है, लेकिन के करे, फिर भी धोणा पड़े है। और कपड़े धो जा तो फिर 2-3 दिन की टेंशन कम हो जा है। और कपड़े वाला काम बड़ा लागे, ठंडे पानी वाला तो जो भी हो भाई, सर्दी में वो लागे है कि ठंडे पानी में हाथ देण ने तो मन भी ना करता। लेकिन वो है भाई, एक औरत का काम तो सारा दिन पानी का ही रह गया। कदे भैंस के काम के लिए भी पानी चाहिए, फिर घर में है, चाहे सब खाना बनाना हो, चाहे बर्तन साफ करने हो, झाड़ू पोछा, कपड़े जो भी है, बच्चे नवाने, सारे कामां में मतलब पानी में हाथ देना जरूर पड़े है। और मेरे हाथ तो ये ठंडे गर्म पानी में दे दे के ना इतनी कसूती आंगलियां की चर पाट रही है कि बहुत ज़्यादा दर्द होवे। कई बार तो इनमें खून भी निकल आवे है। फिर न्यू है, दस्ताने पहर के काम करूँ 1-2 दिन, फिर ठीक से हो जा, तो फिर अपने, फिर वो ये बिना दस्ताने के पहन के ना काम करना शुरू करूँ। तो अपने बस न्यू ये करके ना जाड्या के जो दिन हैं वह काटण लाग रहे हैं। और इब तो बहुत ज़्यादा बढ़ रही है ठंड भी। तो ये जो कपड़े थे वे धो गए थे, पानी में ते निकाल दिए थे, इब इन्हें मैं सुखा लूँगी। और गर्मी हो चाहे सर्दी हो, मैं ड्रॉयर करके ना उसके बाद रस्सी पर डाल्या करूँ कपड़ा ने, ताकि जल्दी सूख जाए। सर्दी में तो सुखाने भी जल्दी हैं, वैसे भी ना ड्रॉयर करे तो कई कई दिन तक पड़े रहें, फिर ना सूख के देते। और गर्मी में भी मैं न्यू सोचा करूँ कि भाई फटाफट अपना इसमें ते निकालने के बाद में जल्दी सूख जा। कई देर तई भाई धूप में वो है रंग उड़न का भय ना रहे कपड़े का। तो इबे कुर्सी पे रख ल्याई थी, मैं कुर्सी पे ही रख्या करूँ कपड़े ना, मशीन में ते निकाल के ने फिर इब इन्हें रस्सी पर डाल दूँगी। जो बड़े बड़े कपड़े हैं वे तो रस्सी पर डाल दूँगी, जो ये तार बांध रख्या है इस पे, और बाकी छोटे कपड़े जो हैं वे स्टैंड पर आ जाएंगे। तो आज का व्लॉग तो बस इतना ही। बस इसके बाद मैं और क्लिप ना निकालन पाई थी। तो भैया आप सब तै रिक्वेस्ट है, व्लॉग ने पूरा देख्या करो और देखते देखते है ना लाइक ज़रूर कर दिया करो। व्लॉग ने चालू करो ना उसे टाइम पे लाइक कर दिया करो, आप लाइक करना भूल जाओ हो। तो व्लॉग ने पूरा भी देख लियो आज के ने और लाइक भी कर दियो। और भाई व्लॉग किसे लागे हैं कमेंट करके बता दियो। और भाई चैनल ने सब्सक्राइब ज़रूर कर लिया करो, जो भी नया है, न्यू है भाई वीडियो देखे तो सब्सक्राइब कर लिया करो। और भाई देखो मेरा काम तो है मेहनत करण का, जिसा भी मन्ने टाइम मिले है उसे मैं व्लॉग डाल दूँ हूँ। कोशिश तो खूब करूँ हूँ, खूब मन बनाऊँ हूँ कि भाई कंटिन्यू रखूँ, डेली व्लॉग डालूँ, लेकिन नहीं डाल पाती क्योंकि काम में इतने ज़्यादा हो जा हैं। और भाई भैंस के काम, घर के काम, और फिर वही बात है भाई तीन-तीन छोटे-छोटे बच्चे भी हैं, तो भाई बच्चा के कामां में भी न्यू मानो कि एक-एक चीज़ इनके हाथां में देनी पड़े, कदे पानी, कदे दूध। वो है ठंड में पानी भी गर्म करके देना पड़े, दूध है वो भी गर्म, कदे भाई ठंड ना लाग जा। वैसे ठंड लाग भी रही है, तो ठंड ते भी बचाने पड़े हैं। और फिर वो बात है, प्लाट में जाऊँ तो भैंस के काम भी इतने हो जा हैं। और फिर बीच में तो मेरे भी खुद ठंड लाग गई थी, बुखार हो गया था, पूरा परिवार का बुखार हो गया ना, और उसके बाद ठीक होए हैं। तो भाई कोशिश तो करूँ हूँ, लेकिन के करूँ भाई, मैं जितना चालूँ ना, मेरी किस्मत उसते दो ढंग आगे चाले है। कि भाई कोशिश करूँ के व्लॉग डालूँगी, लेकिन फिर वो ये है कोई ना कोई अड़चन आ जा है। और खूब मन भी है, क्योंकि वे वो ही है, शुरू कर लिया चैनल तो अपने इस पे कंटिन्यू काम भी करना चाहिए। और भाई यूट्यूब तो बहुत मेहनत मांगे है, और वा मेहनत खूब करना भी चाहूँ हूँ, लेकिन टाइम की कमी की वजह तै कती नहीं कर पाती। इब एक अकेली औरत ना आप समझ भी सको भाई, तीन बच्चा में काम भी कितने हो जा हैं। और फिर वो ही है, एक काम जो भी है, जहाँ भी हाथ लगेगा मेरा ही लगेगा, कोई दूसरा तो इसा हेल्प करानिया है कोनी। और भाई भैंस रखे हैं उनने गामा में, पता ही होगा कितने काम हो जा हैं। और फिर वो ही है, और सर्दी के दिन भी छोटे हो रहे हैं बहुत, कती भी टाइम ना मिल पा रहा। और इब तो सर्दी जब तो शुरू हुई ना, उसके बाद तो मैं अपना मशीन वाला कोई भी काम नहीं निपटान पा रही, नहीं तो मशीन का काम कर लिया करूँ, अपने सूट हैं वे सिल लिया करूँ। एक चीज़ एक दिन, एक चीज़ एक दिन, न्यू करके ना अपना सूट तैयार हो जाया करे, लेकिन इब तो वो भी नहीं कर पा रही। देखेंगे भाई, आगे गर्मी में दिन बड़े बड़े होंगे ना, तो तब सिल पाऊँगी, नहीं तो वो ही है, टेलर के भी सिलाण ने मन ना करता, क्योंकि खुद सिलण लाग्या पाछे फिर पसंद भी ना आते। तो मखा धरे रहेंगे ही वो, और अपने घर ते लेके आई थी गर्मी की छुट्टियां में, वह रखे हैं। तो भाई आज का व्लॉग इतना ही, मिलेंगे नेक्स्ट व्लॉग में, बाय बाय।